अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां है किंजा फातिमा। हमारी सीरियल न्यूमेरान न्यूज़ रुक गई था खबरन दा टंडोला यार रिपोर्ट नूर अली बहरानी। टंडोला यार में 24 कलाकनि खां वफ़क़े सां बरसात जो सिलसिलो हलंदड़ हेठां इलाइक़ा पाणी हेठि अची विया। इंतज़ामिया घोर निंड में सुतल। टंडोला यार में मुख़्तलिफ़ इलाइक़नि जंहिंमें ॻोठ लाल फ़कीर बहरानी, ॻोठ रहीम बख्श बहरानी ऐं ॿिया केतिराई हेठां इलाइक़ा पाणी हेठि अची विया। 24 कलाकनि खां वफ़क़े सां हलंदड़ बरसात ॻोठ जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात जो पाणी भीजी वियो। इलाइक़े वासी सख़्त परेशानियुनि खे मुंहुं ॾियण लॻा। रोड रस्तनि सां बरसात जे पाणी निकाल न थी सघियो आहे। ॻोठ रहीम बख्श बहरानी में घरनि ऐं गलियुनि जो पाणी पंहिंजी मदद पाण कढी रहिया आहिनि, जॾहिं त तुक जो को बि नुमाइंदो हुननि वटि न हो। सिर्फ़ वोट वठण ताईं महदूद आहिनि। केरु मरे या बचे उन्हनि सां उन्हनि जो को बि तालुक़ न आहे। वधीक ख़बरनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहियो न्यूमेरान न्यूज़।